आज आप लोगों के बीच में एक और कहानी लेन आयो हूं मैं। कहानी रो नाम है हाड़ी रानी। आप लोग इण कहानी के बारे में कदे न कदे, कटे न कटे तो जरूर हुणी होला। और जो कई स्टूडेंट है वे तो सब इण कहानी के बारे में जानता भी होला। तो मैं आज आपने बा ईज कहानी सुनावण री थोड़ी विस्तार में कोशिश कर रियो हूँ। कहानी है लक्ष्मी कुमारी चुंडावत री बुक है मांझल रात, इणमें एक कहानी है। तो आपां शुरू करां। रूपनगढ़ रा रावळा में अचानक सन्नाटो व्है गयो। रूपनगढ़, जो कि किशनगढ़ री राजधानी होती, राठौड़ां रो ठिकाणो होतो, उठे अचानक सन्नाटो व्है गयो। सीळो वाजतो वायरो जाणे तातो व्है गयो। जो सियाळू हवा बाज रही थी, पवन चल रही थी, वो एकदम तातो, तातो यानी गर्म व्है गयो। डावड़िया रा समसम बाजता घूंघरा थम गया। डावड़िया यानी जो नाचने वाले थे दरबार के अंदर, उनके जो घूंघरे थे वो भी एकदम ऐसे थम गए, बाजने बंद हो गए, वो रुक गई एकदम। गादी पे बैठी राणियां रा मूंडा धोळा पड़ गया। राणियां पास में बैठी थी, उनके मूंडे धोळे, यानी उनके उतर गया मूंडा। वायरो करती दासियां री मुट्ठी री बींजणी री डांडी यूं री यूं रह गई। जो दासियां थी और जो वायरो, वायरो यानी उनकी हवा डाल रही थी, उनकी जो हाथ थे वो वहीं के वहीं थम गए। श्रीनाथ जी रा मंदिर में आरती करता, दर्शन करता राजा जी रा हाथ में बादशाह औरंगजेब रो हुक्म रो कागज पकड़ियो। हुक्म बांचता बांचता राजा जी री आंख्यां में आगे काळा पीळा आ गया। अब बादशाह हुक्म औरंगजेब रो आदेश आयो और राजा जी श्रीनाथ जी रे मंदिर में हा, बठे कागज मिलियो और कागज बांचते हुए आंख्यां रे आगे काळो पीळो आई गयो, यानी उणरी आंख्यां बंद होण लागी। हुक्म कांई हो, जहर रो प्यालो हो, जिरी घूंट नी गळा नीचे उतरणी आवे अर ना थूकणी आवे। हुक्म नी, ओ तो जहर है, जहर जको ना तो मैं गिट सकूं, ना इण थूक सकूं। राजकंवरी चारुमती रे साथे औरंगजेब रो ब्याव रो पैगाम। कोरो पैगाम ही नी, हुक्म अर जुल्मी हुक्म, तिथि समय सब नीसे। राजकुमारी चारुमती जो कि रूपनगढ़ की राजकुमारी थी, इनके लिए औरंगजेब ने विवाह का संदेश भेजा है। संदेश भी ऐसा कि उन्होंने निश्चित करके भेजा कि मैं आ रहा हूँ, इतनी तारीख को आ रहा हूँ और उस दिन शादी करके जाऊंगा। एक कान सूं दूजा कान में नी गी, दूजा सूं तीजा में गी, मर्दां री 30 रे सूं मुठियां बंधगी। बूढ़ां रा शर्म सूं माथा नीचे झुक गया। कै तो ई अपमान री कड़वी घूंट ने नीचो माथो कर गैला उतारणे के काळ ने नूतणो। अब हो सके या तो औरंगजेब री बात मान लो या फिर काळ टकरा लो, यानी मौत हो। रणचंडी री तस्वीर आंख्यां आगे फिरगी। कायरां री छाती धड़धड़ करवा लागी। चारुमती सुणियो काची केळ स्यूं कांप, जाणे बिजली री पड़ी। चारुमती सुणता ही काची केळे रे ज्यूं कांपण लागी बा, जाणे उण माथे कोई बिजली पड़गी वे। रीस सूं राती पड़गी। बेइज्जती री कोई हद वे। बादशाह लुगाइयां ने समझ कांई राखी है? वे कोई खेलणा रो खेल करणो है? इज्जत ही लुगाई रो संसार में सब कुछ अनमोल धन है। चारुमती ने रीस आई, बा के बादशाह लुगाइयां ने समझ कांई राखी है? मर जाणो मंजूर, पण इज्जत रे साथे। बादशाह रो यो जोर जुलम कदे ही मंजूर नी। चारुमती बिफर गई, माथा री नसां तण गई, छाती में सांस नी आवे। बाप ने साफ साफ नाय कह दीधो, मर जाऊं पण बादशाह ने नी परणी। चारुमती साफ साफ मना कर दियो कि मर जाऊंला पण बादशाह साथे नी जाऊंला। अपमान सूं दासियोड़ा नीचो माथो घालिया, कसक ने काळजा में दबाए बाप गळा गळा वे समझाया लाग्या, बेटा थूं कहवे जो सारी सांची है, पण बता और उपाय कांई जो मैं करूं? आलमगीर री फौजां सूं टक्कर लेणा री आपां री ताकत नी। वीरी एक पलटण आपां रा सारा शहर ने उजाड़ देसी। अब उणरा पिताजी वे समझा रिया कि औरंगजेब को टक्कर लेणे री आपां री हिम्मत नी है, आपां रे पाड़े इती फौज नी है। अगर औरंगजेब री एक पलटण भी आई तो आपां रे शहर ने पूरो उजाड़ देला। हजारां घर बर्बाद हो जावेला, थारा जसी जसी सैकड़ां बहू बेटियां रांडा वे जावेला, अर वे वां पे जो सिपाही जुल्म करेला वो सोचणी नी आवे। हमेशा अदब सूं झुकी रहती वो आंख्यां आज पूरा जोर सूं तंगणी हाथ जोड़ नरमी सूं बात करवा वाली चारुमती छाती ताण सामी ऊभी हुई। चारुमती आप पिताजी ने कदी यूं नी बोली, पण आज आप पिताजी रे छाती ताण ऊभी वेगी। जुल्म बेइज्जती झेलवा सूं तो बर्बाद वे जाणो बढ़िया। चारुमती के जुल्म और बेइज्जती तो बढ़िया मर जाऊं, लेकिन इतो जुल्म नी झेलीजे। औरत री इज्जत सारू थां नी मर सको तो मत मरो, मूं जीवतो जीव कदे ही नी मानूं। थे नी मर सको तो कोई बात है, पण मैं जीवते जीव नी मानूं, मैं मर जाऊंला, पण औरंगजेब हाथ नी जाऊं। थां अतरा जणा हाथां में तलवारां लीधा फिर रिया हो, क्यों नी एक झटको म्हारो माथे पे मारो। थां इतना लोग तलवारों लेन फिर रिया हो, तो एक काम करो, मने ही मार दो, ताकि सारो काम खत्म हो जावे, सारो झगड़ो ही खत्म हो जावे। हरणी जैसी आंख्यां में आंसू भरिया, माथो आगे कीधो और सानुमती आपरो माथो आगे करियो। थूं नी जाणो ई रो नतीजो कांई निकले। ग्लानि और अफसोस सूं राजा जी माथो पकड़ बैठिया। सानुमती ने अत दीखे नी गत। दिन 15 रह गया, 15 दिन रिया औरंगजेब रे आवण में। पैरवा रा गाबा बैरी वे रिया। जका नी गाबा है, वे भी दुश्मन बण लिया अब सानुमती रे। जीणो खीरा पे लोटे, यानी जैसे कि गाबों पे जो कपड़े थे उन पर ही आग लगी हुई है। भींत पे टांग्योड़ा दर्पण सामी नजर पड़ी, दर्पण यानी कांच। मूंडा रा प्रतिबिंब सूं कोपी काळजे चीरती लागी। और चेहरो ही है, जब दर्पण में नजर पड़ी तो सानुमती रे मन में वो चेहरो है, सारे सब कुछ हुयो है। यो रूप ही पाप रो फल है, यानी वो चेहरो रूप है जो कोई वो पाप रो फल है। पहली पद्मणी ने बाळी, अब म्हारो आसरो। पहला पद्मणी को बाळा गया था, अब म्हारो है। लारे लारे याद आई पद्मणी री इज्जत सारू माथा कटावणिया वीरां री। रूम रूम ऊभो व्ह गयो। आज वारी वा म्हारा में बात री, पण मरवा वाळो कोई नी। पहला भी जो पद्मणी में बीती, पद्मणी रे वास्ते तो माथा कटावण वाला वीर है, पण आज म्हारे वास्ते माथो कटावण वाळो कोई नी है। वीरी आंखां आगे चितौड़ रा सूरमा चमक गया। लारे री लार राणा राज सिंह री तस्वीर आंख्यां आगे नाचती। जोधाणा रा चित्रां में राणा राज सिंह जी रो जी दिन वी चित्र देखियो हो, देखती रहगी। कसियो रोबदार चेहरो, आंजस सूं भरिया नेत्र, वांरी वीरता की कहाणियां, औरंगजेब सूं अड़वा री बातां वी घणी दाण उछाळते काळजे सुणी ही। राज सिंह जी रा जस गीत याद आ गया। और इन सब बातों ने याद करते हुए चारुमती ने राज सिंह रे बारे में याद आयो कि राज सिंह औरंगजेब हूँ ज्यादा लड़ाई लड़ी और हमेशा औरंगजेब रे खिलाफ राज सिंह रिया। उन्हें याद आवण होगी कि मेवाड़ में आज भी कोई है। पद्मणी सारू लोहा रा खाल बेवाण वाळा री संतान राज सिंह म्हारी रक्षा नी करेला, जरूर करेला। ई विचारों चारुमती री आंख्यां चमक। चारुमती रे मन में आयो के पद्मणी हारू जका लड़ण वाळा वीर हा, उयो रा तो वंशज है राज सिंह जी। और राज सिंह जी म्हारी रक्षा क्यों नी करेला, जरूर करे। वे ब्याव कर ले तो। मीठा विचार सूं कुंवरी रे नैणां निच गया। जेड़े राज चारुमती रो वापस वो भी विचार आयो कि कई ठा मैं ब्याव कर ले तो, और इण विचार चारुमती री आंख्यां है वे भी नीची गई, वो शर्मा गई। असिया सूरमा प्रतापी पति सूं बत्तो रजपूत री बेटी ने कांई चावे। दो पल दूसरा ही जगत में चारुमती गी। चारुमती इण हपनों में खो गई। झट कलम ले राणा जी राज सिंह ने कागद लिखियो, मैं आपने मन वचन सूं पति अंगीकार कर लीधा, आप मने ले जाओ। ज्यूं किशन जी रुक्मणी री शिशुपाल सूं रक्षा कीधी, ज्यूं अब म्हारी रक्षा हूँ आप री वे चुकी हूँ। चारुमती राज सिंह ने संदेश लिखियो और आ लिखियो कि आप मने ले जाओ अठूं। ज्यूं कृष्ण भगवान ने रुक्मणी जी री रक्षा शिशुपाल करी, उणी प्रकार आप आओ और मने अठूं लेन जाओ, म्हारी रक्षा औरंगजेब करो आप। मैं अब आप री हूँ। बोलो अब कांई करणो? अब वो संदेश राज सिंह जी पाड़े गयो, राज सिंह जी बता रिया कि बोलो अब कांई करणो? दरीखाना में कागद बांच राणा जी सारा सरदारां कानी पूछता नजर नाखी। कीरा ही तो हाथ मूंछां पे पड़ गया। कीरी हीस सूं आंख्यां में सूं झाला झूटवा लागी। कीरे ही रंगत रो संसार बदल गयो, झणकरां रा मूंडा उतर गया, घणाकरां रा मूंडा उतर गया। कई सरदार मूंछां पे ताव लगाण लाग्या, और तैयार हो तो लड़ण वास्ते, लेकिन कई लोगों ने रीस भी आई, और कई घणाकर जका ज्यादातर लोग अभी उनके मन में मूंडा उतर गया, डर लगण लागो। करणो कांई है, जो छोड़े है बाईजी रे परण पधारो। एक जणो आगते बोलियो, करणो कांई है, हालो बाईजी ने लेन आओ परणीजन। एक जणो बोलियो, आगली पाछली सोच ने बात करो, दिल्ली रा धणी सूं लोहा लेवणो। दूजो थारो सोच र कह्यो। दूजोड़ो बोलियो, सोच समझ बात करो, दिल्ली रा धणी सूं लोहो लेवणो है, नी उनसे युद्ध लड़ना है। दिल्ली रा धणी सूं कदे लड़िया कोनी कांई, घणो वे ही मर जावां और नवी बात कांई वेला। जद दूजोड़ो पाछो बोलियो कि दिल्ली रा धणी घणी बार लड़िया हों। मत्यो मतो कांई होई, मर जावां, इण ऊपर तो कांई है कोनी। बस मुहाबे सिबो वेण लागियो, यानी सभी सरदारों में बहस होने लगी। आप आपरी कहण लाग गया, सब अपनी बातें कहने लगे। यो काम जाणो जसियो सोरो कोनी। सवाल लुगाई जाति री इज्जत रो है, घर री ताकत देखणी पहला जरूरी है। शरण में आया री रक्षा करणो सबां सूं मोटो धर्म है, राणा जी कह्यो। फल ईरो चावे जो वीजे, मरणो एक दाण है आगे के पाछे। लुगाई री विनती टाल देवो मर्द नी। अब लुगाई कह दियो और लुगाई री इज्जत सबों ऊपर है, तो जावणो पड़ी। नारी रो अपमान नजरियां देखणो ही सबसूं मोटो पाप है। जीवता जीव नरक भोगणो है। करो फौज री तैयारी, हूँ परणावा ने जाऊंला। राणा जी कह्यो, करो फौज री तैयारी, हूँ जाऊं। थां फौज लेर दिल्ली रा गैला में रोकिया राख्या जो ब्याव नी वे जतरे। राणा जी कह्यो, थे फौज लेन जाओ, दिल्ली में जकी सेना आ रही है, उन्हें रस्ते में रोकन राख दो, जब तक म्हारो ब्याव नी हो जावे। ब्याव होते मैं खुद आ जाऊं वहां पर पाड़े। खबरदार, बादशाह रूपनगढ़ री सीमा में पग नी देण पावे। बादशाह रूपनगढ़ री सीमा में नी आवणो पावे। सलूम्बर राव जी ने खबर भेजो, मुहासिबी रो जिम्मो संभाले। क्योंकि सलूम्बर रा जका रावत हा चुंडावत, वे मुहासिबी ने सेना री जकी कमान है वे संभालता, तो उन्होंने के खबर भेजो। एक जणे अठीने झांक हाथ जोड़िया, अन्नदाता, सलूम्बर वाला तो परणा ने काले हीज घरे आया, वांरा हाथ रा कांकण डोरड़ा ही नी खुलिया। एक डोकरो कह्यो कि काले ही सलूम्बर वालो परणीजन घर आयो है, उणां रा हाल कांकण डोरड़ा ही कोनी खुलिया है, आप युद्ध वास्ते बुला रिया हो। हूँ ललाट पे गहरो घणा सारा सळ पड़ गया। विचार में थोड़ी देर डूब गया। धीरे धीरे ऊंची गाबड़ कर घणा ठिमराव सूं बोलिया। एक बार राणा जी भी विचार में पड़ गया, लेकिन थोड़ी देर हूँ होचन ठिमर कर बोले, आपां जी जोखम ने उठावा जा रिया हां, वीं ने तो देखो, करतब भाटा सूं ही ज्यादा करणो वे। एक लांबी सांस खेंचता राणा जी धीरे मन ही मन बोलिया, आपणा देश री मान मर्यादा राखणी सारू तो कतरा बलिदान कीधा है। आखी उम्र युद्धां में रहणिया राणा जी री आंख्यां में पाणी आ गयो। सलूम्बर रा गढ़ में राग रा फुहारा छूट रिया। अब सलूम्बर री बात हो रही है। सलूम्बर रा गढ़ में राग रा फुहारा छूट रिया। शरणाई में बंधावा बंदड़ा गाइज रिया, यानी गीत गा रहे हैं बंदड़ों के, जो विवाह पर गाए जाते हैं। नीचे बैठी ढोलणिया मांड में दुआ दे री, ओढ़णिया मांड में दुआ दे री। मांड एक गायन की शैली होती है जिसमें गीत गाए जाते हैं। ऊपर महलां में मखमल री गादी पे मसंद रो सहारो लीधा रावत रतन सिंह जी बैठिया। कने ही नवी परणी बीनणी हाड़ी जी लाल परणेतू पोशाक, लाल हाथी दांत रो चूड़ो पहरिया बैठिया। हिंगलू री पोट सरीका लाल होठां सी झाई वीरी रूप री राणी रा गळा री लाली ने और ही गहरी कर दीधी। अतरा रा दीवा रा झळमळ करता चांदणा में कंचन सरीको रंग दूणो दूणो दमक दमक जावतो। रावत जी एक, दूणो यानी डबल डबल। रावत जी एक टक वारे सामे सोगरिया जाणे मंत्रियोड़ा सांप झोला देवे। रावत जी हाड़ी राणी रे सामे इयो मंत्र मुग्ध होयोड़ा है, जाणो कोई बीन रे होमी कोई सांप है वो नाच रियो है। वारी तीसई आंख्यां एक ही नजर में आखो रूप पी जावे ने आगती वेरी। वे हाड़ी जी सामे झांकिया, वी नजर रो अर्थ समझने लांबी लांबी कैरी री फांक जसी आंख्यां लाज सूं नीची वेगी। झीणी झीणी पसीना री बूंदां आयगी। रावत जी रा लुभाया नैणां रो नशो सोगणो वेग्यो। राणा जी ने तो हाड़ी राणी जी री आंख्यां रो नशो वेग्यो। हुकम री बाट में हाथ जोड़िया ऊभी डावड़ी छत्रसाला सूं बारे खिसकगी। बारे बैठी डावड़ियां कलाळी उगेरी। कंवळा कंवळा सरीका हाथ ने हाथ में ले नैणां रा प्याला सूं सारो रस उघाता रावत जी बोलिया, हाड़ी जी थे म्हाने मिल गया, त्रिलोक री संपत्ति मिल गई। हाड़ा जी कह्यो, थे म्हाने मिलिया हो, म्हाने तीन लोकों री संपत्ति मिल गई, नौ निधि मिल गई, अब कांई नी जोईजे, सब मिल चुको है, अब मने कांई नी जोईजे। राणा जी बहुत तारीफ कर रिया है, तो थू है तो मैं हूँ, दूजो कीं नहीं है, थारे बिना म्हारे वास्ते कीं नहीं है। जका आजकल रा कपल वगैरह करिया करे, उण टाइप को। पड़ूतर देण ने हाड़ी जी रा होठ हालिया पण बोलिया नीं। हाड़ी जी कांई पाछो जवाब नीं दियो। नैण नीचा कीधा, मन ही मन आणंद रा सागर में तिरवा लाग्या। हाड़ी जी कीं बोलिया नीं, लेकिन नैण, आंख्यों ने नीची कर मन ही मन बहुत ज्यादा खुश हो गया। और जोईजे के, मतलब आज लुगायां ने चाहे 100 साल, 200 साल पहले लुगायां ने एक बात कॉमन होती, कोई तारीफ कर लो, तारीफ रे अलावा कीं नीं ले लीधो। थां सरीको रतन मने मिलियो, देखो मिनख तो कांई देवता ही म्हारा भाग में इसको कर दियो। आओ म्हारे कने। आणंद रा भार सूं हाड़ी जी री आंख्यां आधी मीचणी व्हैगी। अतराक में तो डावड़ी हाथ ने परवानो लीधो, मांयने आय झुकर कागद नजर करायो। यो वगत है राव जी री आंख काढी। खम्मा खम्मा पृथ्वीनाथ, उदयपुर सूं सवार आयो, जरूरी हुकम है। ज्यूं तावेदार हाजर वे। परवानो बाचियो, जाणे आभा में चमकतो चांद पे काळो बादलो छा गयो है। जब ये हुक्म बाचा गया, संदेश बाचा गया, तो ऐसा लगा कि जैसे चांद के ऊपर कोई काले बादल छा गए हो। झलमल करता दीवला री बाती पे गुल आ गयो है। जो को दीपक की रोशनी थी, उसकी भी मुरझा गई हो। मेलां रा हंसता लगा थांबा गुमसुम व्है गया हो। रावत जी रो मूंडो पीळो पड़ गयो। बात कांई? हाड़ी जी हाथ सूं कागद लेता बाचियो, काळजो कट गयो। नैणां में करुणा री देवी जाणे सशरीर विराजमान व्हैगी। यो अथाह नेह और विजोग, इतनी देर इतना प्यार था, नेह था, स्नेह था, और अभी एकदम से विजोग आ जाएगा हम दोनों के बीच में, यानी अलग अलग होने वाले हैं। यो बंधन और काचा सूत ज्यूं टूटबा वाळो। ये इतना अच्छा बंधन और कांच की तरह एकदम टूट रहा है। रावत जी बैठिया और बैठिया रह गया, जाणे पाखाण री पुतली वे, पाखाण यानी पत्थर की पुतली की तरह रावत जी एकदम बैठे के बैठे रह गए। घणी देर पाछे हालिया, पाछे हालिया, थोड़ी देर बाद में वो ऐसे हालिया नी चेते में आ गए। लड़ाई में मैं नी जाऊंला। हाड़ी जी आंख्यां फाड़िया देखता रह गया, कानां पे भरोसो नी व्हियो। नी, नी, मूं नी जाऊं, थाने छोड़ कठे नी जाऊं, कांपता कंठा सूं बोल निकलिया। रावत जी कह्यो, हूँ कठे नी जाऊं, थाने छोड़ हूँ आगो एक टक नी जाऊं। नयो नयो ब्याह होयोड़ो सा, कुण नेड़ा आगो जावणो चाहे, लुगाई बोल। हाड़ी जी समझी, म्हारे मोह थाने जावा नी देवे। नैणां री कोरां में पाणी भर गयो। मन तो कह्यो हाथ पकड़ अठे ही राख लूं, पण आत्मा अंतस सूं धक्को दीधो। रजपूत अर युद्ध सूं मूंडो फेरे, धिक्कार है। हाड़ी जी पूछ्यो, कांई फिरमा रिया हो? आप कांई कह रिया हो? हाड़ी जी पूछ्यो है। सांच कह रियो हूँ, थाने छोड़णी नी आवे। हाड़ी जी रो दर्प जाग गयो। दर्प यानी उनका अहंकार, के म्हारे पर म्हारो पति नी जा रियो, अठे बैठो म्हारे पाड़े। ओ गलत है। ये शब्द आपारा मुंडा सूं सुण री हूँ। आज धणियां ने जन्मभूम ने आपरी जरूरत है। ये शब्द मैं आपरे मुंडे सूं सुण री हूँ, आपरी जरूरत है, आपरे जमीन ने आपरी जरूरत है, आपरा धणी जका उदयपुर में बैठा, उन्होंने आपरी जरूरत है। जन्मभूम रो हूँ अकेलो बेटो नी, घणा ही है। इण जमीन रो मैं एकलो बेटो कोनी, बेटा घणा ही है, लड़ने जा सके दूजा। आप चुंडा जी रा वंशज अर कायरता, चुंडावतां री बहादरी री बातां घणी सुणी ही, या ही नी आप लोगां री बहादरी देख लीधी। चुंडावत रा वंशज और आप यूं कर रिया हो, मैं तो चुंडावत री बहुत कहाणियां सुणी और कहाणियां री वजह तो आप हाथे आई हूँ, आप ब्याव करियो हूँ वीरता री वजह, और आप आज कायरता दिखा रिया हो, आप देख ली वीरता। कुल रो मर्यादा रो ध्यान है, मर्यादा नी, कुल की मर्यादा रो ध्यान है आपने के नी? आपरी सारी पीढ़ियां रणभूमि में सूती, आप नट रिया हो। आपरा सारी पीढ़ियां रणभूमि में वीर गति ने प्राप्त हुई और आप अठे नट रिया हो। तारीख में कांई नाम मंडेला, तारीख यानी इतिहास, इतिहास में कांई नाम मंडेला आप। तारीख और मर्यादा री बातां थे मने कांई सुणावो हाड़ी जी, सब समझूं। कायर कोनी हूँ, म्हारी बहादरी री बातां सुणनी वे तो म्हारा खांडा ने पूछो। पाछो रावत जी कह्यो कि आप मने मत सुणाओ, आप म्हारी बहादुरी री बातां सुणनी है तो म्हारी तलवार ने पूछो आप, बा बताई म्हारी बहादुरी री बातां। अबार म्हारो धर्म करम मान मर्यादा सब थे, ओ सुरग नरक री चिंता नी, मने चिंता है थारी, कोसी थारी। हाड़ी जी सुणियो, काळजे असीज नेह री बातां अमृत सूं मीठी लाग री, पण अबार बळबळता खीरा ज्यूं लाग री। हाड़ी जी ने काल ए बातां जकी स्नेह कर रिया था रावत जी, बहुत ज्यादा प्यारी लागती, लेकिन आज उन्हें बळ बळते खीरे ज्यों लागे, खीरे अग्नि जैसी लग रही है। वीने याद आग्यो वारे हीज रूप, वा जोधपुर जसवंत सिंह री हाड़ी राणी री। वा भागर आया पति ने किले में कोनी घुसण दीधा, किले रा दरवाजा बंद कर दीधा, भाग्योड़ा पति सूं मुंडो कोनी देखो। उन्हें हाड़ी रानी को अभी याद आएगा, मेरी ही बुआ थी, जो कि जोधपुर के राजा थे जसवंत सिंह, जब युद्ध के अंदर से भाग के वापस आ गए, तो उन्होंने किले के दरवाजे बंद कर दिए। वो कायर पति का मुंह तक नहीं देखना चाहती थी, और मैं भी उन्हीं की वंशज हूँ। हाड़ी रानी री सांस जोर सूं चालण लागी, रगत में उबाळो आ गयो। म्हारी चिंता मत करो, हाथ में तलवार पकड़ो, जीत आया तो अठे आणद करांला, मर गया तो सुरग में म्हूं थारे लारे ही लारे आऊं। कतरा कठोर हो हाड़ी जी थे। हाड़ी जी रो आवेग सूं मुंडो रातो वेग्यो। कायर पति रे बाथ में घालने घर में घालिया राखवा सूं तो वीर पति री रांड व्या जाणो लाख दणो बढ़िया है। कि कायर पति ने घर में राखणो तो बढ़िया, वीर पति री रांड यानी विधवा हो जावणो भी बढ़िया है। रावत जी एक लंबी सांस लेता ललचाया नैण सूं झांकिया, हूं तो जुद्ध में खैर जाऊं हूं, पण पाछा सूं थारो कांई वेला? हथलां री मेहंदी नी सूखी। के हूं तो युद्ध में जाऊं परो, लेकिन पाछो नी आवे, थारो कांई वेला? हाड़ी तड़प गई, म्हारो कांई वेला? लो यो वचन। हाड़ी रानी वचन दियो, आप जो लड़ाई में काम आ गया तो हूं थारे लारे सती हो जाऊंला। अगर आप युद्ध में काम आयग्या तो हूं थारे लारे सती हो जाऊंला, यानी खुद रा प्राण त्याग दूंला। रावत जी कूच री तैयारी पे लाग्या, पण अणमणा सूं मन, अणमणा यानी उनका मन नहीं था युद्ध में जाने का। तैयारी करे पण जीव हाड़ी जी में। घोड़ा पे सवार विया पासा फिरने झांकता जावे। हाड़ी जी रा गोखड़ा, गोखड़ा यानी जो झरोखे थे, नीचे घोड़ा ने वाग खेंच दीधी। अब सेना तैयार की, जा रहे थे तो जो हाड़ी रानी का झरोखा आया तो वहां घोड़े को रोक लिया उन्होंने। ऊपर झांकिया, परणीतू पोशाक में जी रा हथलेवां री मेहंदी रो रंग ही नी फीको पड़ियो। वे हाड़ी जी झरोखा री जाली में बिजली ज्यूं चमकता दिखिया। झरोखे में हाड़ी जी ऊभा और हाड़ी जी बिजली ज्यूं चमकता दिखिया। घोड़ो रुकियो, हजूरी ने हेलो पाड़ियो, जा हाड़ी जी ने अरज कर, कांई सैनाणी म्हारे खातर लावे। और नीचे से किसी सैनिक को भेजा और कहा कि आप ऊपर जाओ और ऊपर से हाड़ी जी को बोलना कि मैंने एक सैनाणी मंगवाई है, मेरे को सैनाणी दो आप। हाड़ी जी री आंख्यां गोखड़ा री जाली सूं आगे आगे नी डिगे। हाड़ी जी देख्यो यो मोह, ये रण जाय कांई फतेह करेला। अबार यो आदमी युद्ध में जावणो आनाकानी कर रियो है, तो युद्ध में जाणो कांई हक रा न्याव करी। पीहरिया रा नाम ने कालो लगावा री दिन है। उठी ने तो कायर पति रा उमीणा म्हारी साथणियां म्हने सुणावेला। पीहरिया रो नाम डुबा देवेला और अठीने म्हारी साथणियां वो केवेला थारो पति कायर। वठीने सुंडावत रा उजळा इतिहास पे पहली बार दाण यो कायरता रो दाग लागेला। और साथ साथ सुंडावत रो जो इतिहास है बढ़िया, उण इतिहास माथे भी वो कायरता रो दाग लागेला। ये सगळा रो कारण हूँ और इन सब रो कारण कांई बणूं मैं कि म्हारी जो सुंदरता है, वहां पति ने ले डूबी। म्हारो मोह ही तो सगळा अनर्थ री जड़ है। वाने याद आ गया है वे हीज जोधपुर वाळा भुआ हाड़ी रानी जो आपरा हाथां सूं पेट चीर औरंगजेब री फौज रे लारे युद्ध में मर गया। उन्हें फिर से याद आया कि मेरी एक बुआ थी जो जोधपुर में परणाई हुई थी और वो औरंगजेब से लड़ते हुए वीरगति को प्राप्त हुई। हूँ ही तो वो ही खानदान में जन्म लीधो और मैं भी तो उसी खानदान में जन्म लीधो हूँ। अतराक में डावड़ी आई, हाथ जोड़िया बोली, अन्नदाता आपरी सैनाणी मंगावे लारे ले जावा ने। हाँ, हाँ, तू थोड़ी वा तलवार झेलाजे। तलवार म्यान सूं काढ़ता बोलिया, अन्नदाता ने अरज कर दीजे, या सैनाणी तो ले पधारो जी, आपरो जीव वां सूं पहला जाय रही हूँ। आ सैनाणी आप लेन जाओ और मैं आप पहला जा रही हूँ। स्वर्ग री बात हो रही है कि मैं आप पहला जा रही हूँ, आप म्हारे लार लार आ जाइजो। अबे आप पाछा पग मत दीजो, अब आप पाछो पग मत दीजो, आप ही आ जाइजो। या कहता ही हाड़ी जी रो तलवार ने हाथ में काठी पकड़ आपरी ही गाबड़ पे जोर से झटको मारियो। तड़ाक देतो लोहिया रा फुहारा रे साथे माथो धम देणी जमीन पे जाय पड़ियो, जाणे चांद धरती पे टूट पड़ियो। और हाड़ी जी या कहता ही तलवार आप गर्दन पे चलाई और माथो है वो नीचे पड़ गयो, जाणे वो जो चांद है वो धरती माथे पड़ गयो। राजसमंद री पाळ ऊपर आ कहाणी राजसमंद जी है वो चारुमती ने सुणा रिया, आपरे ब्याह में कांई कांई हुयो तो। तो अब पाछा राजसमंद री पाळ ऊपरला महलां री छानणी में राज सिंह जी वारी राणी चारुमती रे साथे ऊभा। राजसमंद री पाळ रे माथे राज सिंह जी और चारुमती दोनों ही पाळ रे माथे ऊभा है। नीचे नजर पड़े जतरे तालाब रो पाणी, और नीचे जितनी नजर जा रही है वहां पानी ही पानी है। ऊपरे पूनम रो चांद चमक रियो, वीरो छलको नीचे पाणी में करोड़ करोड़ रूप धारण कर नाच रियो। चारुमती उत्साह, करुणा और श्रद्धा री तिरबेती नैणां में भरिया राणा जी ने पूछ री, हाड़ी जी, आप हाथ सूं हीज आपरो माथो काट सैनाणी दे दीधी? चारुमती पूछ रियो, हाड़ी जी, कांई आपरे हाथों आपरो माथो काटन सैनाणी दे दीधी? उण बाद में चारुमती पूछे, पछे कांई हुयो, उण बाद में कांई हुयो? राव जी आपो भूल गया, वीरा कटिया माथा ने केसां री लट सूं आपरे गला में बांध लीधी। यानी जो हाड़ी रानी का जो सिर था, उनको बालों से रावत जी ने, रतन सिंह जी ने अपने गले के अंदर माला के रूप में पहन लिया और वो आपो भूल गए। छाती पर वारो मुंड लटकतो रियो, जाणे वारी आंख्यां ने भूत लड़ रिया हो। दूजो महादेव रण में उतर गयो बोला। और जब रतन सिंह जी चुंडावत जो युद्ध में उतरे तो ऐसा लगा कि दूसरे महादेव है वो युद्ध के अंदर उतर आए हो। दुश्मनां रो गेलो रोकने ऊभा रह गया। गेलो मतलब रस्तो। एक आंगल पाछा नी सरकिया, कट कट वारा बटका बटका वे रिया। एक आंगल सेना पाछी नहीं हरकी, कट कट न बटका यानी टुकड़ा टुकड़ा होगा सैनिकों रा, वीरों रा, लेकिन पाछा नहीं हरकिया। अस्यो दृश्य कदे देख्यो नी सुण्यो, एड़ो दृश्य ना पहला कदे देख्यो नी कदे सुण्यो। भरिया कंठा सूं राणी जी सुण्यो। पछे राणी जी पाछो कयो, पछे कांई है? वारा प्रताप सूं थां अठे म्हारे कने बैठिया हो। चारुमती रो श्रद्धा सूं माथो झुक गयो, पलकां आली वेगी। इण तरह आ कहाणी हाड़ी रानी सूं संबंधित होती और अगर आपने पसंद आई हुए तो आप हमारे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो और वीडियो में कहीं कमी भी लगी हो तो आप मने बताइजो। धन्यवाद साहब।